ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म 12वीं के परीक्षा आज ले शुरू होगे हे। नवा व्यवस्था के तहत स्कूल मन ले छात्र मन ल प्रश्न पत्र अउ उत्तर पुस्तिका दे जात हे। प्रदेश के लोगन मन ल अब घर बइठे ड्राइविंग लाइसेंस समेत परिवहन विभाग के 22 सेवा मन के लाभ मिल सकही। अउ छत्तीसगढ़ म वृक्षारोपण ल प्रोत्साहित करे बर आज ले मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना शुरू होगे हे। कोरोना वायरस ले जुड़े जिज्ञासा मन के समाधान करे बर राष्ट्रीय अउ राज्य स्तर म हेल्पलाइन नंबर जारी करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हे 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हे 1075। कोरोना मरीज मन के संख्या फिर से बाढ़त हे। एकरे सेती श्रोता मन ले एक घांव अउ हमन अपील करत हन, कोनो कोताही झन बरतव, सुरक्षा उपाय के पालन करव अउ 45 बछर के ऊपर के जम्मो मनखे मन बिना शंका के टीका लगवाव। सुरक्षित रहव अउ ये तीन सरल उपाय के पालन करव। मास्क पहिनव, 2 गज दूरी हे जरूरी, सुरक्षित दूरी बनाए राखव, हाथ अउ मुंह ला साफ राखव। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म 12वीं के परीक्षा आज ले शुरू होगे हे। कोरोना काल म परीक्षा बर नवा व्यवस्था बनाए गे हे। एखर तहत प्रदेश के कतकोन स्कूल मन ले छात्र मन ल प्रश्न पत्र अउ उत्तर पुस्तिका दे जात हे। छात्र मन ल 5 दिन के अंदर प्रश्न पत्र हल करे के बाद उत्तर पुस्तिका ल संबंधित स्कूल मन म जमा करना होही। यदि कोनो छात्र 5 दिन के अंदर उत्तर पुस्तिका जमा नइ करे पाही, त ओला परीक्षा ले अनुपस्थित माने जाही। ए परीक्षा बर आज ले स्कूल मन म प्रश्न पत्र अउ उत्तर पुस्तिका बंटना शुरू होगे हे। स्कूल मन म घलो कोरोना नियम के पालन करत 12वीं के छात्र मन ल उत्तर पुस्तिका बांटे गिस। बता दन कि प्रदेश भर ले करीबन 2,83,000 परीक्षार्थी घर बइठे 12वीं के परीक्षा देवत हें। कोरोना संक्रमित छात्र मन घलो अपन परिजन के माध्यम ले प्रश्न पत्र अउ उत्तर पुस्तिका लेके अनुमति दे गे हे। कोरोना संक्रमित छात्र के परिजन मन ल छात्र के प्रवेश पत्र अउ संक्रमित होए के प्रमाण पत्र अउ आधार कार्ड या दूसर फोटो वाला पहिचान पत्र दिखाए बर होही। प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार कम होए के सेती अधिकांश जिला मन म लॉकडाउन म छूट के संगे संग व्यावसायिक कामकाज शुरू होगे हे। राज्य सरकार ह विभिन्न जिला मन म लॉकडाउन के संबंध म कलेक्टर मन ल निर्देश जारी करे हे। एखर तहत रायगढ़, जांजगीर चांपा अउ सूरजपुर जिला म लॉकडाउन जारी रखे बर कहे गे हे। ए तीन जिला म कोरोना संक्रमण के दर 5 प्रतिशत ले जादा हे। हालांकि ए जिला म लॉकडाउन म थोड़ा राहत दे गे हे अउ संझा 6 बजे तक जम्मो दुकान मन ल खोले जा सकत हे। नाइट कर्फ्यू चालू रही। उहें, जउन जिला म कोरोना संक्रमण के दर 5 प्रतिशत ले कम हे, उहां लॉकडाउन हटा ले गे हे। हालांकि उहू जिला मन म घलो कुछु-कुछु गतिविधि मन ऊपर प्रतिबंध चालू रही। राज्य सरकार के निर्देश के मुताबिक cinema hall, mall, park, swimming pool, water park, जंगल सफारी बंद रही, चौपाटी घलो नइ खुलही। ए जिला म जम्मो दुकान बिहनिया अपन सुविधा अनुसार कोनो भी समय खोले जा सकही, लेकिन संझा 6 बजे तक जम्मो दुकान मन ल बंद करना होही। संझा 6 बजे ले बिहनिया 6 बजे तक नाइट कर्फ्यू रही। हालांकि होटल, क्लब अउ बार ल रतिहा 10 बजे तक खुला राखे के छूट दे जाही। उहें, शादी समारोह म केवल 50 लोगन मन के शामिल होए के अनुमति होही, लेकिन होटल अउ मैरिज हॉल म बैठक व्यवस्था के आधार क्षमता के अनुसार ही लोगन मन ल आमंत्रित करे जा सकही। सरकारी दफ्तर म पहली अउ दूसरा श्रेणी के सब्बो अधिकारी मन ल उपस्थित रहना होही। उहें, तृतीय अउ चतुर्थ श्रेणी के कुल कर्मचारी मन ले आधा लोगन मन ही बारी-बारी दफ्तर बुलाए जा सकही। प्रदेश के लोगन मन ल अब घर बइठे ड्राइविंग लाइसेंस समेत परिवहन विभाग के 22 सेवा के लाभ मिल सकही। ड्राइविंग लाइसेंस अउ पंजीयन संबंधी सेवा ल आधार नंबर ले जोड़ के ऑनलाइन सुविधा देवइया छत्तीसगढ़ देश के पहली राज्य बन गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन रायपुर स्थित निवास कार्यालय म परिवहन विभाग के नवा सुविधा तुंहर सरकार तुंहर द्वार के शुभारंभ करिन। ए नवा सुविधा ले लोगन मन ल नवा गाड़ी मन के आरसी बुक यानी रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट के अलावा गाड़ी मन के खरीदी बिक्री म नामांतरण समेत आने-आने प्रकार के सेवा के लाभ मिलही। परिवहन विभाग डहार ले ए ऑनलाइन सुविधा के जरिया कतकोन प्रकार के दस्तावेज स्पीड पोस्ट के माध्यम ले आवेदक अउ वाहन मालिक के घर के पता म पहुंचाए जाही। ए सेवा के लाभ ले बर आवेदक मन ल परिवहन विभाग के वेबसाइट म आवेदन करना होही। ए सुविधा म स्वैच्छिक आधार प्रमाणीकरण ले परिवहन सेवा तुरते मिलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म वृक्षारोपण ला प्रोत्साहित करे बर आज ले मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना शुरू होगे हे। ए योजना के तहत जउन किसान मन पाछू बछर धान के फसल ले हे, यदि ओमन ए साल धान के बदला अपन खेत म वृक्षारोपण करथे, त ओमन ला अवइया 3 बछर तक हर साल 10,000 रूपिया प्रति एकड़ के दर ले प्रोत्साहन राशि दे जाही। ए योजना म किसान मन ला गैर इमारती, फलदार वृक्ष, बांस, लघु वनोपज अउ औषधीय पौधा लगाए बर विशेष रूप ले प्रोत्साहित करे जाही। ए योजना के माध्यम ले किसान मन के आय म बढ़ोतरी करे के उद्देश्य हे। योजना के लाभ ले बर छत्तीसगढ़ के सब्बो नागरिक निजी भूमि के उपलब्धता अनुसार अउ जम्मो ग्राम पंचायत अउ संयुक्त वन प्रबंधन समिति मन पात्र होही। योजना के लाभ ले बर पौधारोपण के 6 महीना के भीतर संबंधित वन परिक्षेत्र कार्यालय म पंजीयन कराना अनिवार्य होही। प्रदेश के विकास खातिर उपाय सुझाए बर राज्य सरकार ह एक ठिन कार्यबल गठित करे हे। ए कार्यबल डहार ले कृषि, आदिवासी विकास अउ स्कूल शिक्षा म सुधार बर देवइया सुझाव के आधार म राज्य सरकार कार्य योजना बनाही। ए कार्यबल म देश के ख्याति प्राप्त विषय विशेषज्ञ मन ल घलो शामिल करे गे हे। ए कार्यबल राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म पहिली ले सफल कार्यक्रम अउ योजना मन ल प्रदेश म लागू करे ऊपर घलो विचार करही। केंद्र म भारतीय जनता पार्टी के सरकार के 7 साल पूरा होए के उपलक्ष्य म प्रदेश के भाजपा कार्यकर्ता गांव-गांव जाके सेवा कार्य म लगे हुए हे। इही कड़ी म राजनांदगांव जिला म अंबागढ़ चौकी के अंतर्गत डोंगाघाट, सोनसाय टोला, बांधा बाजार अउ पांगरी गांव म भाजपा कार्यकर्ता मन जाके उहां के लोगन मन ल केंद्र सरकार के उपलब्धि बताइन। संगे संग जरूरतमंद मन ल सूखा राशन, दवई, मास्क अउ सैनिटाइजर बांटिन। काली होए कार्यक्रम म राजनांदगांव क्षेत्र के पूर्व सांसद अउ जिला भाजपा अध्यक्ष मधुसूदन यादव ह किहिन कि मोदी सरकार सबका साथ, सबका विकास अउ सबका विश्वास के भावना ले काम करत हे। ओती, जगदलपुर म घलो भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन सेवा ही संगठन कार्यक्रम के तहत शहर के गोल बाजार म कोरोना संक्रमण ल रोके बर जन जागरूकता अभियान चलाइन अउ लोगन मन ल मास्क अउ सैनिटाइजर बांटिन। ओमन लोगन मन ल वैक्सीन लगवाए के अपील घलो करिन। कोंडागांव जिला के कुएमारी क्षेत्र म तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल मन संग होए मुठभेड़ म दू झन माओवादी मारे गे हे। जिला के पुलिस अधीक्षक सिद्धार्थ तिवारी ह बताइन कि मुठभेड़ के बाद माओवादी जंगल कोति भाग गिन। ओमन बताइन कि मुठभेड़ के बाद सुरक्षा बल मन घटनास्थल ले एक महिला समेत दू माओवादी मन के शव बरामद करे हे। मौका ले चार ठिन बंदूक अउ दूसर सामान घलो मिले हे। क्षय रोग यानी टीबी ल नियंत्रित करे म बीजापुर जिला प्रदेश म पहिली स्थान म हे। पाछू बछर राष्ट्रीय क्षय रोग उन्मूलन कार्यक्रम के दौरान हरेक तिमाही म ए बीमारी ऊपर प्रभावी नियंत्रण करे बर काम चले के मूल्यांकन के बाद पूरा प्रदेश म बीजापुर जिला ल सबले जादा अंक मिले हे। ए कार्यक्रम ल लागू करे म सुकमा जिला ल दूसरा अउ कोरिया ल तीसरा स्थान मिले हे। उहें, गरियाबंद चौथा अउ नारायणपुर जिला पांचवा स्थान म हे। रायपुर जिला म जमीन सीमांकन के लंबित मामला मन के निराकरण 15 जून ले पहिली करे के निर्देश दे गे हे। कलेक्टर डॉक्टर एस भारतीदासन ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया राजस्व अधिकारी मन के बैठका म किहिन कि पटवारी अउ राजस्व निरीक्षक के टीम बना के ए काम ल प्राथमिकता के आधार म करे जाना चाही। ओमन लोक सेवा गारंटी, मुख्यमंत्री जन चौपाल समेत दूसर लंबित मामला के घलो जानकारी लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म 12वीं के परीक्षा आज ले शुरू होगे हे। नवा व्यवस्था के तहत स्कूल मन ले छात्र मन ल प्रश्नपत्र अउ उत्तर पुस्तिका दे जात हे। प्रदेश के लोगन मन ल अब घर बइठे ड्राइविंग लाइसेंस समेत परिवहन विभाग के 22 सेवा मन के लाभ मिल सकही। अउ छत्तीसगढ़ म वृक्षारोपण ल प्रोत्साहित करे बर आज ले मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना शुरू होगे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहीं सिरावत हे। जय जोहार।